अब रोबू हाँ तो हमरो लोर चल दिले बावने से तो पहले कहा जाए भाई है ना चनिया रहली जूली यानी कि जाता है जादू गोला में दिल्ली गो नहीं रहे अच्छा आई नए नए आइली हमरा के घरी मानस ना देश ना 2-3 महीना रहला के बाद तो माने लालू जब अपन परिचय दे दब कि हम एकदम संत हई ओकर बाद लंठ वाला काम करबो तो मानते रही अब जाने कि वो घरी मानस ना आ ट्रेन के सफर है हाई ड्रेस ना पहनले रहली ना टी शर्ट जीन्स अब देखते बने टी शर्ट पर आवरी बुझाओ कि बहुत सुंदर मुंह बा टी शर्ट पर आवरी बुझाओ कि एकदम नया उम्र बा एकदम मुंह बड़ बड़ लागे 3-3 किलो हाँ जी आ टी शर्ट एहो जा के पहनले बा हाँ के ऊपर इंडिया लिखल बा हाँ के ऊपर अमेरिका लिखल बा के ऊपर जर्मनी लिखल बा हाँ क्योंकि पेट्रोल पंप वाला पहन ले तो ओकरा पर पेट्रोल का प्रचार लिखल रहे ई बेचारी पहनले रही अमूल दूध के प्रचार वाला हाय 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 यही पर लिखल रहे एकदम साफ साफ अमूल स्प्रे मिल्क द बेस्ट ऑफ इंडिया इंडिया आई बार-बार इशारा कर उसके ब्याह जी देखी ना अब हमारा लाज लगे 3-4 बजे सतीश भैया इशारा कहली हाँ ब्याह जी अब हमारा सब बर्दाश्त ना भइल टॉयलेट में गई नहीं और से हम हो जानी खल्ली से अपना एक कुर्तवा पर लिख गई नहीं का लिखने एक बार देखली ओकर बाद नजरिए ना मिला बस इनका पर लिखा रहे अमूल स्प्रे द बेस्ट ऑफ इंडिया इंडिया हमरो पर लिख के आए का कुरकुरे पूरे टेढ़ा है मगर मेरा है बबुआ तले हे बबुआ का जवाब देखो नहीं दोनों जना के तुप देलस इहो ने से अपना हे पर लिख के होता कुर्तवा पर हाँ घड़ी डिटर्जेंट पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें थोड़ा सा भी गंदा नहीं रहेगा साफ सुथरा मैल काट देगा एकदम जानकार के साथ लव है प्यार में चला तनी बहुत ऐसे कि समय हुए हो गइल बा राजन बाबा हां हां लव है प्यार में मान सोनू हां तना देर इंतजार करई लंगड़ आदमी के खड़ा भइल टेंट वाला गदा में गोड़ धंस गइल बा नीचे हेलो हेमे डाली ना पता ना हेलो अरे बाप रे बाप निकाल ली ये केली हुल देता नीला है एक बेस निकाल दी तनी एक कैली मत खुली हेलो हेलो रोय दी रह दे हां देर इंतजार करई रहा बोले लोर पोछा हम तरह के दिल से मानी हाँ रोबू हाँ तो हमरो लोर चल दिले बावने से चल ले बा काहे रो तरु रास्ता में कुछ भई रहल ना कोनो लेला सना में मोबाइल ना कोनो बातचीत कइला स ना कोनो मिसला सो कोनो कान मिसला स ना कुछ ना भइल कोनो कुकुर दौड़ैला ना तोरा मैदान उदान लगल बका माने ये कहे जाइल बड़ा एगो लैदार के द्वार पर लागल बा हां हई बा ना लीव क्या बैठो कोनो दिक्कत भइल ना कोनो साण घर ले रहल ना असही जूली पतली गली में जात रहली तले एगो साण खड़ा बा आंख टरे रहले हरा कइले अब जब होने के भागे के हां एगो लड़का से पूछली के बबुआ ए बबुआ साणवा मारता है हां तो लड़का कहता कि देख लो देख लो वैसे तो दिन भर में 10 गो गाय लोग के मार देला तारा पर मूड बनी देख लो बोलो कोनो साणो ना घर ले रहल ना कुछ ना भइल ना कोनो घटना भी ना घटल हो तब का लान चटे खातिर रो तारू ओही दिमाग चटबुआ के जा ओही खातिर का बात बा बोलो ए करे जा हम जन कहे जाता नहीं अच्छा रोज सुने से पहले हां अपन करेजा पर पत्थर रखे के पत्थर ए निहाल हम तो करेजा पर पत्थर धले हे बबुआ तारा दर्द हुई
तो काम कर ना तू को रोड़ा बा तू अपना कर जो ए जान आज के बाद हम रौरा से कब ना मिले आज के बाद कबो ना मिल मत मिली हो बाकी जाइल बड़ी तो दम भर मिलिए के जई है जा ए जान हमार माई बाबू हमार शादी दूसरे जगह सेट कर दिले बन रउआ अपन संसार बसा ली हमारे के रउआ भुला जाई बताई तो हम तो भुला जाए हां यूपी में जाए सतीश भैया हां व्यवस्था कह के भुला जाए बाकी हई है भाई को छोटलाल महतौआ खिसियाला तो गजन कह के ध दे कहला के चाही धीरे तना रोवनिया लागेला धीरे से मतलब भक्त रोवे लागी सब छोड़ी ई रउआ बताई ए जान हतना राती खाने है जकाए के बोलाई नी हां यही पर दिमाग हमार गरम होला प्रेमिका बोलोले प्रेमी क्या वो फलाना चौक पर भेंट करे कबा ये बतियावल जे ऊ जाके कहस कि सुनी ना सुनाई ना काहे के बोलोनी है काहे तू नहीं खुजा ना तरह के जा खंड कीर्तन शुरू करे के बोलोले ये सलील ले गइल बड़ गोदर काहे के बोलोनी हो ना तो हम रौरा के बात ना मानो जोन रौरा एगो अंगूठी देले रहनी ना वो हम कुछ के बिक दिहनी हम पर दूसर बिया करो बियाह कर चल भाग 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 काश कोई खुशियों की दुकान होती उसमें मेरी अलग पहचान होती दे देता तुझको जमाने भर की खुशी चाहे उसकी कीमत मेरी जान होती अब बतियाइले से कोनो फायदा बाना ना है आग दिल में लगा देने वाले है आग दिल में लगा देने वाले मोहब्बत में मुझको सजा देने वाले अब क्या कहा? सलामत रहे तू मेरी जान जाए सलामत रहे तू मेरी जान जाए मुझको घर से बेघर बना देने नकिला बहुत पुरान हो तार हर गल बका जी बुखार लगल बस सुकुवार परिवार के बोलने बड़ो हम लाख छुपाए प्यार मगर हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाता है लेकिन छुप छुप के मिलने का मजा तो आता है हमारा कहे कि हम प्यार को के तोहरा से सनम हम प्यार को के तोहरा से सनम गलती को दहनी बड़ा साथ छोड़ दहलू जब से तब से हुए बा सहारा छोड़ दे लू जब से तब से शराब बा सहारा हमसे भी ज्यादा तुम किसी से रह गयो जितना साल में 2-3 मिनट तू लुटा देता रहो अजीत बाबू पता मैं कहूँ लड़की के दहेज दिया जाए साल में पुण्यतिथि से धैले जन्मदिन से धैले जितना लुटाए तारा भोला दानी तार के बनौले रही
पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे, माई शारदा का कृपा बना रहे। जूली हो ये देह स्नेह लगाई के, रात भर हमके जगाई के, केहू और खातिर ये जान हो तुर दहलूरी सगाई के। भोला बाबा रहू ने कि समझाओती ना के 22-24 के ड्राइवर सब तने गाड़ी हटा ली, मारुति ही है। तुरले मारू अंगूठी जब से, तुरले मारू अंगूठी जब से, रोवती दिल में चारा हाथ छोड़ दहलू जब से तब से सलामे बा सहारा। छोड़ दहलू जब से तब से शराबे बा सहारा। मतलब हमरो के दहनी 500 रुपया हेलो कभी देनी है। बहुत हाला होता, बहुत हाला होता। अच्छा दे 500 को खाली ना दीपक भाई। अच्छा कोनो बात नहीं, दीपक जी छूटल बड़े भोला बाबा एगो दीपक छूट गइल बड़े, टेंशन ना बड़े। अति हालो छूटल बड़े, एगो दीपक छूट गइल बड़े। दे देना तो खाइल पियल छोड़ दिया। हर एक दल लोग को पुरस्कार देनी, जूली के भी पुरस्कार दिले बनी। जूली जी के लेके दिया ही हजारों हजार भोला दानी बनवले रही, हमरो के 1000 पुरस्कार दिले बनी। सुगी